जी हाँ, प्रणाम सलाम सत श्री अकाल। वो सब देखो तनी भोजपुरी न्यूज A to Z। तो चलिए आज बात कही जाई एगो ऐसा सिंगर के बारे में जौन कौनो परिचय के मोहताज नहीं खन। रउआ सब उनकर गाना सुनले भी होखे आ उनका के स्टाइलिश स्टार के नाम से भी जानल जाला, जेकर नाम हम मोनू अलबेला। मोनू अलबेला के दूगो ऐसा बात बताएम रउआ के कि जान के रउआ हैरानी हो जाई। तो सबसे पहले बात कही जाई बाबा खान उर्फ ढाबा खान के बारे में, जेकर नाम है नदीम खान। रउआ सब भी उनकर वीडियो देख लो कि आजकल सोशल मीडिया पे महाराष्ट्र भाषा के लेके काफी ज्यादा विवाद करत हन, जेमे पवन सिंह के रेलैया पेलैया भी कइले रहन आ उल्टा में रेलैया पेलैया करे के चक्कर में उनको पेलाई हो गईला चारों ओर से। नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। जे भी पवन सिंह के फैंस बा या पवन सिंह बाड़न उनकरा का जबरदस्त रेलैया करता लो नदीम खान उर्फ बाबा खान के। अभी तो हो गई मोनू अलबेला कहले रहन नदीम खान के कि नदीम खान के 2 पैसा के औकात नहीं थे। बात तो सही है दौड़ना तो पड़ता है। मतलब मुंबई के गली में घूमे वाला पवन सिंह भैया के ऐसे बोल दी ओकरा का औकात बा, ऐसे बात कहलन एगो इंटरव्यू के दौरान। आ सबसे मेन जौन बात बा जौन बतावे खातिर हमें वीडियो बनाओ तनी उ वीडियो बा खेसारी लाल यादव के हीरोइन आकांक्षा परी के बारे में। अब रउआ सोचत हो कि आकांक्षा परी मोनू अलबेला खेसारी लाल से यादव के का ताल्लुक बा में 3 आदमी के। उ तो खेसारी लाल यादव के हीरोइन है आकांक्षा परी। बात तो सही है। मोनू अलबेला के कहनाम बा कि आकांक्षा परी कहतारी कि हमरा के केहू उतना रेट ना दे पावेला जितना रेट हम मांगी ले, यही से हम भोजपुरी में सबके साथ काम ना करी ले। यानी उनकर कहनाम बा कि उनकरा के पेले के औकात केहू के लगे नहीं के। गजब बेइज्जती है। मोनू अलबेला भाई कहता रहे कि उ वीडियो बनावे से पहले स्टार होके से पहले खेसारी लाल यादव के साथे आवे से पहले उनका रेट रहे 300 रुपया। यानी उनकर का नाम बा उ दिल्ली के रोड पे घूम घूम के मरवावत रहे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। अभी भाई बात हमने की कहत ई तो भाई मोनू भाई कहता रहे। अब रउआ सब के वीडियो भी दिखाएं, बस वीडियो के अंत तक देखी, सब बात रउआ के बताएं। तो रउआ सब बताई कि का सच में आकांक्षा परी के 300 में मरवावे के आदत बा का? नहीं आ ई वीडियो कैसन लागल, ई जानकारी कैसन लागल, ई बात सच है कि झूठ है, रउआ सब कमेंट में जरूर लिखी। आ लाइक कमेंट शेयर करी बिल्कुल ना भूलिए। भाई के सपोर्ट करी। मिले अगले दिन अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत।